जोहार दोस्तों, मैं हूं जगदीश उराँव और आप लोग देख रहे हैं झारखंड झरना यूट्यूब चैनल। इसमें आज हम लोग देखेंगे 20 क्वेश्चन आंसर। और टेलीग्राम चैनल में ज्वाइन नहीं हुए हो, टेलीग्राम चैनल में ज्वाइन हो जाइए, ताकि वहाँ से आप पीडीएफ ले सकते हैं। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता 20 क्वेश्चन। तो 20 क्वेश्चन नू फर्स्ट क्वेश्चन रई, इन्ना ता पहला क्वेश्चन, ई वीडियो ता पहला क्वेश्चन, कुँड़ुख़ भाखा नू मेद एवंदा मनी, यानी कि कुँड़ुख़ भाखा नू मेद गही एवंदा डाड़ा मनी, तो एवंदा डाड़ा मनी, तो ऑप्शन नंबर B, मून्द, यानी कि तीन प्रकार के। मेद गही यानी कि लिंग गही कितने प्रकार मनी, तो तीन प्रकार। नेक्स्ट क्वेश्चन, गेच्छा गही पर्यायवाची बक तेंगा। तो गेच्छा गही पर्यायवाची बक एन्दरा मनो, तो ईद, ईद मतलब एन्दरा मनी का, इदिन एकसन एदआ लगी, हेद्दे ता एदआ लगी, इसन ता एन्दरा एदआ लगी, इसन मतलब हेद्दे एदआ लगी, आद, आद मतलब एन्दरा मनो कालो, गेच्छा। ईद हिकी गेच्छा गही पर्यायवाची शब्द। गेच्छा मतलब आद। नेक्स्ट क्वेश्चन, मेद एन्दरन बअनर तेंगा। तो मेद एन्दरन बअनर। तो एका बक ती मुक्का मेत नू फरक अख़तारई अदिन एन्दरा बअनर, मेद, ऑप्शन नंबर A। यानी कि लिंग किसे कहते हैं, तो एका बक ती मुक्का मेत नू फरक अख़तारई अदिन मेद बअनर। नेक्स्ट क्वेश्चन, खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई। खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई, तो खल्ली अयंग पुथिन प्रोफेसर इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस। नेक्स्ट क्वेश्चन, मेत मेद गही नमुद तेंगा। मेत मेद गही नमुद, नमुद मतलब मनी उदाहरण। मेत मेद गही नमुद एन्दरा मनो कालो, कुक्कोस। कुक्कोस एन्दर नू बरोस, मेत मेद नू, यानी कि पुल्लिंग नू बरोस। नेक्स्ट क्वेश्चन रई, मुक्का सेंदरा नू ने सेंदरा बेचनर। तो ऑप्शन नंबर इसन D मनो कालो, मुक्कर अरा कुक्कोर। नेक्स्ट क्वेश्चन, एन कालोन एका गनिया तली। गनिया मतलब वचन, एक वचन, बहुवचन पढ़चका रअदन, ओन्द गनिया, बग्गे गनिया। तो एन कालोन, एन कालोन बाचका ती एन्दरा अख़तारई कि ओन्टा आलर कालोर। तो एन कालोन, यानी कि एन कालोन, यानी कि इसन ओन्टा गनिया अख़तारआ लगी, तो ओन्द गनिया, option number B। Next question, गेच्छा ता ढोल दव मेंदरई, कहुता गही माने तेंगा। मेच्छा ता ढोल दव मेंदरई, कहुता गही माने एन्दरा मनो कालो कि हेद्दे कालर मानी कत्थन अख़तारई। ऑप्शन नंबर A, हेद्दे कालर मानी कत्था अख़तारई। यानी कि आलर गेच्छा ता एन्देर चीजन अगम तारीफ नन्नर गुट्ठी होले अदिन एन्दरा मेना गे दव लग्गी, लेकिन हेद्दे काले होले अदिगही मानी कत्था यानी कि सही चीज पता चलरई कि सच्चे नू रई अन्ने का आलर झूठे बअनर। तो हेद्दे कालर मानी कत्था अख़तारई। नेक्स्ट क्वेश्चन, करम नू एन्देर डाड़ा गही पूजा मनी? करम नू करम डाड़ा गही पूजा मनी, ऑप्शन नंबर A। कुटका ओसगा उला उला काली। कुटका ओसगा उला उला काली। एन्दरा हिकी, ऑप्शन नंबर A। ई बुझुरना ख़ेरना ता मेन्ता रहचा। तो उसांगी। तो परिया गही बकसोर तेंगा। क्वेश्चन नंबर 71, परिया गही बकसोर तेंगा। परिया मतलब एन्दरा मनी? काल, बकसोर मतलब परिभाषा। तो परिया गही बकसोर एन्दरा मनो? नन्ना ही एका मुठन ती अदी ही नलख मन्ना अख़तारई अदिन एन्दरा बअनर? परिया बअनर। नेक्स्ट क्वेश्चन, तंगआ उइजी पिंजका गही नमुद एकदा मल्ली तेंगा। तो तंगआ उइजी पिंजका गही नमुद एकदा मल्ली, तो इसन ऑप्शन नंबर D, Eid मल्ली। नेक्स्ट क्वेश्चन रई, कार्तिक उराँवस गही अद्दी पद्दा एकदा हिके? तो कार्तिक उराँवस गही अद्दी पद्दा एकदा हिके? तो करौंदा लीटाटोली, option number A। Next question 74, कला जे नन्ना रई से ननके एंगन धिराबआ अम्बा, बई तुर्रा तेंगा। यानी कि इसन बई तुर्रा गही उदाहरण, मतलब वाक्य कमचका रई, इदिन बई तुर्रा तेंगना रई, यानी कि मुहावरा तेंगना रई। एकदा मुहावरा गही उदाहरण एन्ने बनी। तो अंगली अमा एदआ, यानी कि अंगली एदना गही एन्दरा मनो? धिराबअना मनी। अंगली एदना मतलब धिराबअना। तो इदी गही वाक्य एन्दरा बनी काली का, कला जे नन्ना रई से ननके, एंगन धिराबआ अम्बा। नेक्स्ट क्वेश्चन रई, नन्ना गुनखी गही डाड़ा एवंदा गोटंग मनी? तो नन्ना गुनखी गही डाड़ा एवंदा गोटंग मनी? तो नाख गोटंग गही। ऑप्शन नंबर C, नाख गोटंग। नाख मतलब एन्दरा मनी? चार। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुदहर चुंजनर ओरतोस तुरगदस बुझरआ। ईद बुझुआ लगी। तो इदी गही आंसर एन्दरा मनो, पल्ले अरा ततखा। पल्ले एन्दरा ननी, पल्ले तुरु मुरुख नाम चबदत अदिन तुरुगी एन्दरा ततखा। नेक्स्ट रई, आस बरओस एका गनिया तली? गनिया। ओन्द गनिया, बग्गे गनिया, बहिचका रअदर होते। आस बरओस एका गनिया की तो आस मतलब कई झनर अख़तारआ लगी, ओन्टा झनर अख़तारआ लगी, तो ईद एन्दरा मनो कालो, ओन्द गनिया। नेक्स्ट क्वेश्चन, ई नेलन्ता एड़पा उर्बनी एन्देर पुथी हिके? तो ई नेलन्ता एड़पा उर्बनी उपन्यास पुथी हिके। नेक्स्ट क्वेश्चन, ख़न्न नू मल समना बई तुर्रा गही माने तेंगा। ख़न्न नू मल समना मतलब एरा सहआ पोलना। एरा सहआ पोलना मतलब यानी कि ख़न्न नू मल समना बई तुर्रा गही माने एन्दरा मनी, एरा सहआ पोलना। नेक्स्ट क्वेश्चन, ओन्टे आली मेर मेर इरखी एन्दरा हिके? ईद बुझुआ लगी, बुझरआ। इदी गही आंसर एन्दरा मनो, तो ऑप्शन नंबर B, सुई मेर। मेर मेर इरखी यानी कि सुई। तो ईद इन्ना रहचा 20 गो क्वेश्चन। हम नेक्स्ट वीडियो नू एरोत फिर 20 गो क्वेश्चन। इस वीडियो में इतना ही। अगर इस तरह का वीडियो चाहिए तो चैनल सब्सक्राइब कर दीजिए, ताकि आपको नोटिफिकेशन के माध्यम से पता चल।